इसका क्या हो रहा है? 5-6 दिन हो लिए देखते, दे उल्टियां, दे उल्टियां। घर भर के दे रख्या। अच्छा, ये दिन रात मंदिर में ये स्मरण करे है के भगवान तेरी तावली सुण ले, हैं? अर तू तावली दादी बण ज्या। पुष्पा, किसी बात करे बेबे, दादी बण गई तो वो मालिक की देण है। मालिक की तो देण सै, मालिक धोरै आड़े बैठ कर तू नू क्यों ना राम रटती, अक राम जी खाण पीण नै हमने टाइम पर दाणे दे दिया कर। अर तू इब ते जापे जपवाण लाग रही सै। ये तो आजकल तो बेबे आंदिया का हो जा ना, पाछे तो पाछा ऐसा। पाछे तो पाछा ठीक सै। अरे उम्र के हुई है इनकी, ब्याह ने कितने दिन होए हैं? अरे खेलण खाण दे कोई दिन। तने तो नू चाहिए आंते ले पोता दे दे, घसड़ दे ही ना भगवान मारता ही। बेबे, तन तो खुश होना चाहिए, तू भी तो दादी बनेगी, मैं एकली थोड़ी बनूंगी। मन्ने के तेरे की तरियां ना तगाजा कोन्या, अक तावली ही मेरी गोदी में पोता दे दे मेरे बालक। अरे मन्ने तो टाइम दे रखे भाई, थारा जब जी करे ना, जब बालक मेरी गोदी में दे दियो बस। ए बेबे, तू तो स्याणी सै, अर तेरी स्याणी बात है, पढ़्या लिख्या तेरा बहू बेटा। ए, मेरा तो सारा दिन हलिया जोड़ा सै बेचारा। जब मैं कहूँ हूँ, तेरा भोला डोला सै, तू बहू लियाई है चंट। अर मैं नु कहूँ हूँ, खेत क्यार का काम करा, अरे साल भर में के बेरा कित जब रुपये आओगे, आव, आव, ना आव, फसल खराब हो जा, के खवाओगी? अरे इनने तो तू के मैं खवा ले, और वो एक और ललने तू सोचा है, मैं उनके पेट भर दूंगी। कुछ ना है तेरे हाथ पल्ले। ए बेबे। तने समझाऊं हूँ मैं, मान जा। क्यों मेरे कालजे में छेद करे सै? ए बेबे, वो आवेगा ना, उसका कर्म का देगा भगवान दाना। दाना पानी तो है ना, भगवान ने लिख रखा, मन्ने मान ली। हाँ। पर आदमी के हाथ में भी होया करे, उसके धोरै भी दिमाग होया करे कि मैं सोचण समझण ती। अक अपने ने तो कती ए चूल्हे में दे रही है तू। ये तो बेबे ही हो गया, तो मैं क्या हाथ अड़ाऊं? ऊंची आवाज में मेरे तो बात मना करे तू। हाँ, तो क्या करूं बेबे, मैं तो नीची बोल रही हूँ। म्हारा लिया दिया खा है तू, ठीक है? ये तो अरे तू सर पे चढ़ के नाचती हो मेरे। ये तो बेबे और झोली में घाल दी थोड़ा सा। तो मैं झोली में, जो झोली तू भरण की सोच रही है ना, वो झोली ने रहता है ले, टाइम रहते कहूँ हूँ तने, संगवा ले इस बात नै आड़े, ठीक है ना? पछताओगी, खाण नै टूक कोन्या, नहाण नै पानी कोन्या, हांडे पोते के सपने लिए। ठीक सै बेबे, और मैं किसे का पोचे झाड़ू कर लूंगी, पोते नै तो आण दे, पहला ही रोना पड़ गया। किसे किसे लोग सै दुरानी होके भी इतना बुरा चाहवे मेरा सत्यानाशण, भगवान ते तो डर ले। कद का था यो रिपोर्ट? हाँ। क्या करे बेटा? किमें ना माँ, अल्ट्रासाउंड की रिपोर्ट देखूं थी, दोबारा कद होना है, तो टाइम भी तो बेरा। तो मैं बता दूंगी आपे। ये के है और बाकी? कुछ नहीं, दवाई उस दिन गई कोनी थी काकी गेला मार्केट में, जब ले आई थी डॉक्टर का था। होगी भी दवाई तो इन्ने फेंक दिए और तेरे काके ने कह दिए खा ली बना। फेंकनी क्या था माँ, ये तो लेनी है। इब कोन लेनी। क्या था माँ? इब बच्चा हो गया तो इब क्या खातर लेनी बेटा? तो फिर फेंकनी भी क्या था है? ना, खानी कोनी है। मैं नु कहूँ थी, तेरे काकी किमे दे ना, उसका हाथ का किमे ना खाइए। क्यों माँ, ये बात क्यों करण लाग रही तू? ये बात मैं न्यू कहूँ हूँ, के वा ना चाहती तेरा बालक होवे। माँ? हाँ। किसी बात करो हो तुम? ठीक कहूँ बेटी, मेरे तै नु बोली कि मैं कमाई ना धमाई ना, गिरवा क्यों ना दे इस बालक ने। इतनी बड़ी बोली मेरे तै आज। माँ, तू किसी बात करण लाग रही है? काकी ने तो राजी हो होना चाहिए। इस घर में हम कोई पांच सात बहू थोड़ी हाँ, एक का तो हूँ मैं। और पोता पोती होगा तो उनका जी राजी कोनी होगा? बेटी, वा तो जब समझेगी ना, जब तमने अपने मानदी होवा, अपने तो उसने कदे ना माने। क्यों, जमीन जायदाद में भी सब तै घणी लेके बैठ गई, मेरे पल्ले छोड़ दिया के उसने। इब नु कहे, क्या पै मुंह दे रही है, राम दाने दे देगा तो खा लेगा ना, भूखी न बैठी रहेगी, उसने के खुआओगी? राम दाने दे देगा, इस बात का के मतलब है माँ? थारा बेटा काम करण तो लाग रहा, और फिर क्या चीज की कमी है अपने घर में कि वो बालक ही सब किमें खाओगा? हाँ, तो उसका चक्कर में तो खावेगा। वा तो नुए सोचे है, तड़के जापे दापे होंगे, मेरा खर्चा लागेगा, मैं क्यों लगाऊं? क्यों माँ, थारा बेटा करण तो लाग रहा। सोमी कौन सा दिन खेतां जाके संभाले है, कौन सा दिन देखा है, नू बताओ। हर गलती तो थमने कर राखी है माँ, जो सारी जमीन जायदाद इनके हाथ में सौंप दी। जा अपनी अपने धोरै होवै तो न्यारा चूल्हा टेक के बैठ जावां, के जरूरत था पीने। बेटी तने बेरा है, बेटा तो मेरा कम पढ़ रहा है, जमाए दो चार जमात है। यो सदा का चालाक था माँ बरगा, पढ़्या लिख्या बालक था, और पढ़्या लिख्या तेरा चाचा था, और या सब की माँ, तेरी काकी। तू नू देख माँ, तने कह जिंदगी खराब कर दी इस चक्कर में। बाबू मरदी अपणा न्यारा होके बैठ जांदी ना तो ठीक रहती। के तू पाल कोन सकै थी एक औलाद नै? बेटी, जमाना तै डरया करदी, एकली का कौन था मेरा, तू नू बता। फिर भी मेरा गरीब था। तो बेटी, इब मैं क्या करूँ, वा बता माँ। बेटी, तू नू कहिए किमे चीज ना खाइए इसके हाथ की, अर सूट पहर लिया कर, यो पेट दिखणे ना देवे इसने कई दिन तो। खा जाएगी मन्ने कासण या, अर मेरे बालक पे पड़ जाएगा धंधा, मन्ने तो नू डर लागे। तू रोवे ना। मेरी बहू कर इस बालक का कुछ ना हो। कोई ना माँ। भगवान सुन ले मेरी, एक तो दो हो जाए मेरे। कोई ना माँ, तू ना चिंता करे, अर कोन खाऊं उनके हाथ का किम्मे भी। हाँ। बस ना उनके गैल किते जाऊं मैं। हाँ, बस फालतू बोलना ही नहीं उसतै। ठीक सै। मैं कहवा ना, हाँ काकी कर लूंगी, हाँ काकी ठीक सै, बस नुए राखिए मेरे की ढाल। ठीक सै माँ। हाँ। सदा ठीक सै। तू भी दब के रही रे। अरे ये गोली मन्ने दे, तू खा ले कदे, मैं ले जाऊंगी। आया तो कोन्या, इतनी बाट देखूं थी उसकी। तो आ जाएगा, काम की कह के भेज रख्या खेत में कि मैं वहां जा रहा हूँ, काम पूरा होगा जिद्दे तो आओगा। फिर तन्ने उरे बता के बिंदोले कुटवाने हैं उस पर। आ जा तो बिंदोले भी कटवा लूँ मैं। आओ तो कोई। ले, आ गया। हाथ में के ले रहा? ये खेत में तो फिर सीधा दवाई लेने चला गया। के आग लग गई तेरे, दवाई लेने चला गया? बुखार हो रहा है ना। रोज के फंड सैं इसके। खेतां में के करना ना पड़ जा अपने। बुखार हो रहा, उठे बना लिया काढ़ा, नीम के पत्ते घोल के पी लिया करके गरम उनने। पैसे लगाने ना, फ्री के दिखा, बोकड़ा मिल रहा है, इन्ना हाथ में धरया जा है। फिर तो दवाई पर लगे रुपये। हर रोला तो यो है ना, मन्ने कह दी उसते डॉक्टर ते, आओ तो इसते दे दिया कर दवाई, ये भी ना भाई मैं पा गया। ना चाचा, ये रुपये तो ताऊ खिन्नू ने दिए थे मेरे ते दवाई लाण खातर। अच्छा, तो तने या पक्की सोच ली, अक चाचा की साला की जित मौका मिले उठे बेइज्जती कराऊं मैं इसकी। क्या खातर मांगे तेरे रुपये उस पे? उरे घर कोने मिलते तेरे? चाचा, मन्ने रुपये उस पे मांगे कोनी, उसने मेरे हालात देखे तो जबरदस्ती भेज्या हूँ डॉक्टर या के। ये तो बात है ना, इब इनके हालात देख ले के हो रहे सैं, हैं? और ये नू और सोचे हैं, अरे घर में एक मेहमान और आ जा, ये पूरी प्लानिंग कर रहे हैं। शर्म ना आती के, हैं? अरे टाइम कितना होया है, टाइम कट्टा है ना, उन्हें काट लियो, जीण की कोशिश ना करो उसने। शर्म आवा थी ये काम करा के, दूसरे आगे बेइज्जती करांदा हांडण लाग रहा सुसरा। कौन सी के काम कर दिए बताओगे? अच्छा, तेरी लुगाई ने तेरे ते बताया भी कोनी है? अरे तू बाप बनण आला है, सुन ले, मैं नू कहूँ, थारा ब्याह का खर्चा है, इतना हो रहा था, वो उतारण लाग रहे, कर्जा लेके तो थारा परथा करया, वो उतार उतार के हम तो बूढ़े हो लिए। अरे इब एक और धर दे म्हारे आगे, परोस दे। ठीक सै चाची, कोई बात कोनी, मैं प्रिया ने समझा दूंगा। के समझाओगा तू? मैं तो समझा समझा के हार ली। अरे दोनों सासू बहू कती नू सिर पै का जा ना। नू बता, तगादा के सै? अरे ब्याह होया सै, 5-7 साल काट लूंगे, पाछे बालक हो जाएगा, बहू का बेरा पाटे किसी है, तड़के पाटा जा, फिर कित बड़ेगा, ये बालक का के करेगा फिर? ठीक सै चाचा, थारी बात मेरा आगी समझ में। अरे कहा तो हम सारी बात ठीक ए सां, फिर तन्ने उल्टी लागे है, तन्ने दिखा ना हम दुश्मन सां तेरे। दुश्मन तो इनने बना रखे सां, ठीक, ये तो सोचा म्हारा सारा हक खागी, न्यू सोच रहा है ना? किमे कोन सोच रहा चाची मैं। ना सोच रहा ना, तो तेरी लुगाई ने समझा दे बैठा के ने, ठीक है? हम तो भाई तेरा फायदा ही कहा हां, बाकी तेरे ना वाह होंदी हो तो अपना देख लिए के करना है। बालक पैदा होगा, के ना चाहिएगा उसती, हैं? उसके भी तो खर्चे होंगे। और वो बात होगा तो वो पीलिए धीलिए और सब के मैं सारा ही खर्चा, वे आओगे उनने के मुंह दिखा के ना बैठ जाएंगे, हैं? ठीक सै चाची। इन्हें नू थोड़ा दिखे है, तड़के वो रिश्तेदार भी आओगे, उनका आगे धरेगा, के खुआ देगा उन्हें? कमाण की नीत कोन्या, बालक ले दो उन्हें। सोमी, सारी हाण तेरा मुंह बण्या रहवै है। जो जरूरी बात करण आई थी, वो सुन ले एक बार। के है जरूरी बात, बता। मैं प्रेग्नेंट हूँ। प्रेग्नेंट हूँ, फिर मैं क्या करूँ प्रेग्नेंट है तो? कितनी बड़ी बात है यार। और तेरे कोई फर्क है ना पड़े इतनी बड़ी बात है? तो फिर मैं क्या करूँ, प्रेग्नेंट है तो तू मन्ने क्यों बतावे या बात? शर्म आवे तने? और किसने कहूंगी मैं? बालक तेरा है तो तन्ने ही कहूंगी। बालक मेरा सै ने, गोली लेके दे दूंगा मैं, गोली खा लिए। अच्छा, गोली तो तू जब ल्याके देगा ना, जब मैं खाऊंगी। अर है ना, घणी बकवास करने की जरूरत कोनी। जेल में तने इसी चाकी पिसवाऊंगी, समझ में आ जाएगी तेरे सारी बात। बकवास ना करे बिना काम ने, तेरे ते ब्याह करने की कह रखी, इसका मतलब यो थोड़ी ना है कि तू मन्ने जेल में गेरेगी। तो करके तो देख एक बार यो काम, फिर बताऊंगी ना तने जेल में गेरूंगी, जहन्नुम में गेरूंगी। मन्ने सिर्फ तेरे ते बता दी ना, गोली लेके दे दूंगा, अपनी गोली खा के नक्की हो। ओहो, तन्ने कह दिया मैं खा लूंगी। तो खाओ कोन तू? कोनी खाऊं मैं। तो तन्ने बालक गेल समेत लेके जाऊं तन्ने ब्याह समेत, हैं? और के ना, जब तन्ने बड़े बड़े वादे करे, जब तू सारे काम करया करता, जब तो तन्ने ना सोची। तो फिर मैं कौन सा वो मुकर गया तेरे वादा पै तै? तो मुकरे रहा, तो तू और पूछे बालक किसका है? जो तन्ने जो कहा है ना, वो काम कर ले फटाफट, ठीक? अच्छा, अर नहीं करूँ तो क्या करेगा? जान तै मारेगा? हाँ, इसी नौबत ए ना आण दिए ना, मैं जान ते मार दूंगा। और चुपचाप गोली खा लिए, समझ गई? तू मारण की बात करे है, एक बार हाथ तो लगा के देख। अर इब जाऊंगी चौकी में तेरी रिपोर्ट लिखवाण। तू तो सागी ब्याह के सारे काम करेगा। पूनम, तू बार बार पुलिस की धमकी ना देवे, तू तो सीरियस होगी। मेरा कहने का मतलब यो है कि मन्ने थोड़ा टाइम दे। मेरे धोरै टाइम कोनी, मैं तो आज ही कोर्ट मैरिज करूंगी। टाइम में टाइम है, टाइम ने बता के क्या में जुड़ रही है तू? पागल है के तू? थोड़े दिन में पेट बाहर आ जाएगा, फिर किते लिकड़न जोगी भी ना रहूंगी। तो फिर भी तू क्या चाहे है? मैं यही चाहूँ कि कोर्ट में चाल और कोर्ट मैरिज कर और चाल इब उरे तै। तो मन्ने घर ने तो बताण दे, जिक्र। घर ने बता के तेरे घर के मान जाएंगे के? मान जाएंगे, मानना क्यों कोनी? मानेंगे, मानेंगे, चाल तू, आ जा। आ गया आप? हाँ, आ गया। क्या बात हो गई? बात क्या होती, बाजार में गया था दवाई लेण, ओड़े एक इसी खुशखबरी मिली है, तन्ने बेरा है, सोमी ने लव मैरिज कर ली। लव मैरिज कर ली? किसी बात करण लाग रहे हो तम? थारे कोई गलतफहमी तो ना होगी? गलतफहमी कुछ कोनी होई। अरे उसने मेरे धोरै देखे फोटो भी भेजे हैं, ये डॉक्यूमेंट्स इनके। ये तो वही छोरी है। एक बार ये पाछली बार आया जब इसने फोटो दिखाई थी छोरी की। खुशखबरी तो मैं भी सुणाऊँ थारे तै, पर इब थमने इसी बात कह दी मेरे ती, और फिर काका काकी उनने इस बात का बेरा लागेगा तो? अरे, वे उस तै कदे किमे कह सके है? अगर आपां सही करांगे ना, उनने वे भी गलत लागेगा, और इसने गलत करया है, तो इसने तो सपोर्ट करेंगे ये। या बात तो ठीक कहो आप। खैर छोड़ो, जब आगले के माँ बाप राजी हैं, तो थम क्यों इतनी चिंता कर रहे हो? पर हाँ, या चीज़ तो मैं समझूँ, गाम समाज में रहणिया, बाहर माणसां में बैठणिया आदमी ने इन चीज़ां की सोच हो जाया करे। एक काका के घर तै बाहर लिकड़ा है, ना उसने लिकड़ना पड़ता, घर तै बाहर तो थमने रहना पड़ा है। पर कोई ना, के कह सकां, आज के टाइम पे खुद की जामेड़ी औलाद बस की ना होती, थम तो फिर भी चाचा ताऊ के हो। कोई बात कोनी प्रिया, देख मेरे तै किमे भी कह दे, मैं इनकी सुन लूंगा, पर तू इनके स्यामी कदे ना बोली, तेरा आगे हाथ जोड़ूं मैं। मैं क्यों स्यामी बोलूंगी? आज माँ भी मेरे तै किमे किमे कह थी, अक उनके हाथ का किमे खाइए पिए मत बेटा, वे तेरे बालक ने कोनी चाहते, मैनू कोनी चाहते। आपने बेरा है, मैं तो किमे खाण पीण की ब्याजी होगी, किमे जी करे ना खाण पीण का तो मैं तो मने मोस लूँ। क्यों आप तै कहूँ तो मने दिखा इतना जुगाड़ कोन्या, काकी तै कहूँगी तो वा मुँह बनाओगी, तो मैं तो टाले कर दूँ कहण की। कोई बात कोनी, अरे इतना तो मैं कमावे हूँ, अक तेरा जो पेट भर दूँ मैं। रहण दो ना, कमाओ तो हो, पर वाए बात आ जाए, उस कमाई में मेरी पूर्ति होगी तो घर में कलेश होगा। क्या फायदा उस बात का? इतनी क्यां तै सोचण लाग रही प्रिया तू? तन्ने कमा के ल्याणा है। सोचनी पड़े है, जब अपना हक अर हिस्सा कित्ते नहीं दिखा ना आदमी ने, तो ये काम हो है। बस जै मारे मन्ने अपना मन मोस लिया। प्रिया, हमने माफ कर दिए। अरे हमने खुद ने कोनी बेरा था अक म्हारे में ऐसा भी टाइम आ जाएगा। टेम आया कोनी, यो टेम तो ल्याया गया थारे में। अरे ये के सोचा है, सुथरा खाण पीण ने ना देंगे, बड्डे बड्डे अस्पतालां में ना दिखावेंगे, तो के मैं बालक कोन जामूंगी? या बहुत बड्डी गलतफहमी है इनके। छोटी सोच सै इनकी, अर सोचण दे, अपना किमे फर्क कोनी पड़े, भगवान अपने गैल सै। छोड़ो, सोमी घर न कद आओगा? के तो सांझ ने आ जाएगा ना, फिर काल आओगा वो। ठीक है। एक काम कर दे, मन्ने दवाई लेणी है, थोड़ी चाय बना दे। इबे बनाऊं। देवर, मन्ने कुछ किमे पैसे चाहिए थे मन्ने। तन्ने क्यां में चाहिए रुपये? के करेगी? सौ काम हो जाए किमे ल्याणा घर में। हफ्ते पहला तो तू मांगे थी रुपये, जब तेरे ते दिए थे, हैं, 5000 रुपये, उन्हें घोल गई। और फिर घर का सारा सामान लेके गेरण लाग रहा कट्ठा। पेड़ पे थोड़ा ना लागे हैं रुपये, जो तोड़ तोड़ के तेरी झोली में घाले जावां। फिर हन थारे तो तीन जणे के हो रहा है, इसा है तो वो लाल जाम रखा था, नहीं थी तेरी आदत हो रही है। हाँ, बेरा। और यो के? कोर्ट मैरिज कर ली बाबू हमने। तो कोर्ट मैरिज कर ली, म्हारा मुंह तो फूक दे, हाँ। बस बाबू, सिचुएशन इसी हो गई थी, शादी करनी पड़ी। भाई, शादी शुदी तो देख, फिर तमने म्हारे बारे में सोचा है, म्हारे भी सपने थे, हैं, धूमधाम तै ब्याह करां, तू बता दे, तन्ने पसंद कर राखी थी तो। के टेंशन ले रही माँ, धूमधाम ही मंगा देंगे डीजे, अपना धूमधाम कर लिए। एक फोन करणा है, रिश्तेदारी सारी भाजी आवेगी अपनी। तो बस, तो तू भी क्यों बालकां गैल हो ली, बालकां की मर्जी ठीक सै, जिमा तो ठीक करवा देंगे। और के बाबू? ठीक सै, तो बढ़िया बढ़िया स्वागत करांगे फिर। और? बहुत बढ़िया कर लिया बेबे, पढ़्या लिख्या है, ठीक तो है। हाँ तो बस ठीक है, तू तो टोंट मार आड़ै खड़ी होकै नै। टोंट ना। अरे ठीक है, मेरा छोरे ने ब्याह कर लिया, और आज पढ़े लिखे हैं तो अपनी पसंद तै ब्याह कर रहे हैं। तो ताई, पढ़े लिखे कोर्ट मैरिज जाणै हैं, अनपढ़ कौन जाणै है इन बातां नै? हाँ बेटा, ठीक कहो है। ये तौर तरीके हैं ना, सारे पढ़े लिखे तो भूले हैं, अनपढ़ तो याद राखे हैं। सीधी सीधी बोल ना, के कहणा चाह रही है? बातां ने क्यों जलेबी की तरह घुमाण लाग रही तू? अच्छा, जलेबी लागे बेबे तन्ने। के कहेगा गाम गुआंड, अक न्यू ब्याह के ले आयो? अरे गाम गुआंड कौन सा म्हारे अनाज की बोरी गेर के जागा? हैं, जो उनने खाणे अर हमने वे तारणे हैं। तारणा है न्यू ला ले बेबे, किसी का खा राख्या हाथ वो तारया भी करे। अरे गाम गुआंड तो पाछे कहेगा ना, पहले इसने तो कह लेण दे, घर के टिकण दे जीजे तो गाम गुआंड टिकण देगा। घर के टिकण जोगे काम ना करे देवर। तू काम ना के, इसा बुरा काम कर दिया? मेरे छोरा गैल तो इसे बैर विरोध राखे तमने। अरे इब यो देख के गुल खिलाया। तेरे छोरे तै मन्ने कम से कम भी 20 बार पूछी, अक जै तेरे कोई पसंद हो तो बता दे रे। और 70 छोरी दिखाई जिब ब्याह करया था। या तो मौके टोहवै है, मेरा कोई सा फंसे और मैं उन्हें सुनाऊं। हाँ। और हम इसा मौके देऊं कोना ना। अरे लव मैरिज कर रहा तो क्या हो गया? क्या दिक्कत आ गई उसमें? आफत पड़ गई के कोई थारे ऊपर? मेरा छोरा न्यू कर लिया, ना काट की दाब दे रही हो, मन्ने इस तै डर लगा था। राण दे तू। हाँ। इतनी ना डरपोक। हाँ। इसका छोरा फांसी पर चढ़ा रखा था ना, मन्ने सारी हाण दाब में राखूं उसने। कभी भी, कभी तो सारा दिन कुड्डा में पड़्या रहे। फिर तो काम तो करना ही पड़ेगा, और कौन करेगा काम है? अरे पढ़न लिखन की कापी दी उसती, पाड़ पाड़ के बाहर खेतां में गेर के आया करता, फिर क्या कर लिया? नुआ खर्चे करे जाओ उसके ऊपर। पाड़ पाड़ के, इसा के लत्ते पाड़्या करता बेबे। किताब पाड़ी है, लत्ते पाड़े तो और भी दिवा दे, किताब बार बार कौन दिवावे? जब भेजा है ना चल उन किताबां में तो। और दिवा 70 बार छोड़ के आया पीट पीट के स्कूल में। बाबू तो क्यों मुंह लागण ला रहा है इसके? जा भाई। इस तरह हलवाई तो रजाया और रसगुल्ले क्या उसने? बूंदी बांदी है क्या? करवा इनका कि मैं काम। अरे मेरी ताई ने भी दो लाडू दे के भेज। क्यों टेंशन ले रहा है बिना काम? इसने तो मनुष्य ना बीच में घालणी है, घालणी। ठीक, बहू आई है, नू नहीं ले कोई मैं करवा दूं। वार फेर इसकी ना। फालतू ना बोले तू मेरी बहू के बारे में, दे बताऊं तन्ने। सोमी। हाँ राहुल। क्या कर रहा है? नहा लियो यार, मैं पसीने पसीने घणे हो रहे, गर्मी हो रही। ओ मैं न्यू कहूँ था, तन्ने यो काम अच्छा करया है? कौन सा? तन्ने यो जो ब्याह करया है, इसकी कहूँ मैं। भाई, मैं समझूँ हूँ, मेरे पे यो कदम उठ गया। अरे यो गलत भी है, लेकिन हालात इसे हो गए थे भाई, मन्ने यो ब्याह करना पड़ा। हालात इसे हो गए थे? के बात होगी, बताओगा मन्ने साफ साफ? इब तन्ने कुकर बताऊँ, तू न्यू कहेगा, के करे तन्ने? भाई, जेल में गिरवाने तक की बात हो गई थी। अर थाम आओ और मेरे ते छुड़वाने, मेरी मेर में गलत थाम भी घलो। तो इस चक्कर में मन्ने यो काम करना पड़ा भाई। अरे तो फिर के बात होगी? इन्हें समझा देंदे, इसके घर क्यां ने समझा लिया रे। किमे और बात सै तो वा बता। मन्ने सारे काम करे, वा भी समझाई। अरे मन्ने न्यू भी कही थी, तेरे घर क्यां ने भी समझा दूंगा मैं, लेकिन वा प्रेग्नेंट थी भाई, उसका पेट में बालक है। अच्छा रे, या तो बहुत ही बड़ी समस्या है यार। या ही तो बात थी। अरे मन्ने तो न्यू भी कोनी बेरा था कि वो बालक मेरा ही है। के बोलण लाग रहा तू? जो तन्ने सुने वो ही बोलूँ हूँ। अर मन्ने नू बता, तू नू उदास क्यों हो रहा है? जब मैं घर ना आया, जब थम थे भी कोनी उड़े। भाई, के करते हम? अगर ओड़े बीच में आ जांदे, तो तन्ने तेरे बाबू का, तेरी माँ का तो बेरा ही सै। तेरे ते भी सुनाओ रे, म्हारे ते भी सुनाओ रे। एक बात और, तेरी भाभी के पेट में बालक सै। कोई बात कोनी, अर तू टेंशन ना लेवे, बालक सै नहीं, बालक भी हो जाएगा, कोई दिक्कत कोनी आवे, कोई परेशानी कोनी आण दूं मैं, मैं आ गया नहीं। ठीक है भाई, म्हारे तो सब चीजा खातर बंद कर राखे रास्ते। मेरे बड़े भाई, तू क्याहें की भी टेंशन ना ले, थोड़ा हंसमुख रहा कर। हंसमुख के रहे यार, बाप जा पाछे नू सोची थी, अक चाचा चाची सै, कमी महसूस कोनी होण दे, पर वो किसी ने सही कही है, खुद के माँ बाप तो खुद के हो सोमी। देख राहुल, बाप वाली पूर्ति देख मैं पूरी कोनी कर सकता, हाँ, मेरे भाई का जड़ै साथ होगा ना, ओड़ै साथ आगड़ के दूंगा भाई। ठीक सै, कोई दिक्कत कोनी। जो या समस्या ना तेरे गैल हो रही है, इसनै हम हल करांगे। हो जाएगी हल, कुछ तो हल कर दी मन्नै, कुछ और रह रही है, वो भी हो जाएगी। ठीक है? ठीक सै, नहा ले तू, हैं? ठीक है राहुल। पूनम, ले, बाहर फेंक इसनै। और पिए के नारियल पाणी? मेरा जी कर गया था पीण का। दिमाग में कमी है के? औकात तै बाहर की बात करते हाण शर्म कोनी आती तन्नै थोड़ी बहुत भी? इसमें औकात आली कौन सी बात होगी? नारियल पाणी की तो पूछी है, तन्नै भी तो पिया है, मेरा भी जी कर गया। मेरा तो लोग कमावै है तो पी लिया, तू अपणी औकात है ना उतने सपने देख, फालतू की बात ना करै, सुक्की रोटी खा के गुजारा कर। हाय, दोनों एक के घर की बहू आपां, जो हैसियत जो औकात तेरी है, वाए मेरी है, तो कोई पहाड़ कोनी टूट जाएगा जब मैं एक नारियल पाणी पी लूंगी तो। अर वे तेरे धरे हैं, उनमें तै ले लूंगी एक, तो क्या हो जाएगा? अच्छा, एक बार हाथ लगा के देखिए उनकै। अपणा लोग पै मंगा, सारा दिन खेतां में होया रहै वो भूंड सा। खेतां में भी अपणा टेम काटण ना जाता वो, काम ए करण जा है अर कमा के भी ल्यावै है। तो एहसान करण की जरूरत कोनी, कमावै है तो खाओ भी हो, अर मंगा ले अपणे लोग पै नारियल पाणी। जा, फेंक आ इसनै। चढ़ना भी मुश्किल हो रहा है। के कर रही है भाभी तू यो? देवर। पैर फिसल जाएगा, पड़ जाएगी। पहले हालात तो देख ले किसे हो रहे तेरे। तन्नै भी उल्टे काम आवै है। ईब तू हॉकी खिलाड़ी कोना रही, बेरा हमनै, तू पहले खेल्या करदी अर फर्स्ट भी आया करदी। ईब हालात थोड़े दूसरे ढाळ के हो रहे हैं भाभी। मन्नै भी बेरा है देवर, पर वाए बात है, कोई करणिया ना दिखै, कोई समझाणिया ना दिखै, तो खुद नै हाथ पां मारने पड़ै माणस नै। बस जाते लाग रही हूँ मैं तो। ओहो भाभी, तू क्यूँ टेंशन ले रही है? मैं तार देंदा इसनै, पाणी कोनी आया इब्बे। अर देख, तेरे खातर नारियल पाणी लिया हूँ, तू कहवै थी ना नारियल पाणी ल्याइए। देवर, क्यां तै ल्यावै था, ये तो बहुत महंगे आवैं हैं। मन्नै तो एक ए मांग्या था 80 रुपया की एक आवै, कितने महंगा फिर भी तीन है इसमें, 8 तिया 24, 200-250 रुपया। हिसाब ना लगा भाभी, खाण पीण के मामले में हिसाब लगाया करदे, तेरा काम खाण पीण का है। देवर, वा बात कोनी, पर एक पी लेंदी मैं तो, उससे मैं जी राजी हो जांदा, तू क्यां तै इतने ठा के ल्याया? यो मैं जी राजी करण खातर कोनी ल्याया भाभी, यो तन्नै हेल्दी रखेगा, अर गर्मी घणी होवै है, पाणी कमी कोनी होवै। ठीक है, कोई ना, मैं इसमें तै एक राख लूंगी, बाकी पूनम तै पकड़ा दूंगी, उसनै घणी आदत है। अर सुणे, इसमें गोलगप्पे और हैं, एक दो तू खा लिए अर पूनम नै भी दे दिए। ठीक है। ठीक सै। अर चल, मैं ल्याऊँ तार के ना। खामखा इस पर चढ़ रही है। तेरा तेरे खसम तै जी भर गया के? हैं? अरे तू मेरे छोरे पर डोरे गेरण लागी। किसी बात कर रहे हो काकी थम? किसी बात करूं? अरे तो मैं बताऊं तो किसी बात करूं मैं? काकी मेरे फूक दूंगी ठा के ना मेरी सुसरी नै। आए, के बात सै? परे कर। क्या तै? मैं ना बगा दूंगी बाहर। इन्ना तू। के उरे ना? के बात है? मेरा छोरा नारियल पाणी प्यावैगा इसती, हैं? तेरे छोरे में दम ना रह रह्या के? काकी, मैं रह आदा हूँ। रे तो अपणे छोरे नै कहा कर जाके नै। काकी, तू अपणे नै रोक ले ना, क्यों लाया वो? मैं मेरे छोरे नै रोक रही हूँ, या डोरे गेरण लाग रही है हरामजादी। अच्छा। काकी, मन्नै कोनी कही उससे। डट जा तू, बेहया किते की, डट जा, अपणे भीतर में झांक के देख तू, नी भूंडी सै। तू झांक ले अपणे भीतर में, इतने सदाए मेरी गेल दबाई। अरे तू इस बालक के पीछे पड़ गई। मैं बालक के पीछे ना पड़ रही। हैं? हाँ। हैं? या तेरी कोनी? अपणी औकात देखो, थारी इस घर में सै के। क्या तै? तन्नै डकार दूं सारा। तेरे भीतर में तार दूं सबकी। मेरे तो भीतर में उतर रहा है। उतर रहा कहानी ना। करना तू क्या करेगी? समझ गई। मैं समझ रही हूँ, तन्नै समझाण लाग रही हूँ। बेटा मेरे भी है। चुप रह। मत ना कहो काकी, के लगा हमारी? तो लेके लिकड़ इस नाड़ तै। के माँ लागती तो क्यों पड़ी आड़ै? क्यों म्हारे टुकड़े पाड़ण लाग रही तू? के तेरे टुकड़े के खा लिए? मेरा बेटा काम कर सारा दिन खेत में। काम करे ना, उसकी उसनै कीमत मिल रहा है। ठीक, वो काम ना करता। अरे के दोष दिखावै सै घर की बार बार? आज लिकड़ जावांगे, तेरा सुहाण कोन्या। माँ किसी बात कर रही है, कड़ै चालांगे, कित रवांगे? खेत में घाल लेंगे झुपड़ी। हाँ मैडम, खेत में किसका खेत सै वो? अर कड़ै झुपड़ी घालण दूंगी मैं तन्नै? खेत भी तेरा और घर भी तेरा। गत्ती सै। मैं भाज के आई थी किस घर में? वो तो तू देख। हैं? मैं क्या बताऊं, मैं तो पहला आई उड़ै, भाज के भी आ रही हो इस ढाल की। भाज के आई तेरी बहू। उसने तेरी बहू तो भाज के आओगी या आड़ै न्यू ए रहोगी। बता, तेरे क्यों आग लाग रही, पतंगे लाग रहे हैं? कटोरा ले जा, रोड पे बैठना थमने। ये फ्री का खाना मिल रहा है, सुसरिया नाड़ा, नारियल पाणी प्याऊंगी ना मैं। नवाणा था, मैं बाट देखूं थी, सुबह लिकड़ के ना आई पूनम। घणा चूल्हा पाणी तो मन्नै लो, ये कदे। हाँ। नवाए नवाए पाणी तै नवाया करूँ कती। ले आंटी। के भाई, कौन है तू? मेरा छोरा यो। अरे तू सै कौन? वो ठंड में जाओ, मेरा छोरा सै यो। पूनम का। एक तो परे नै खड़ा होके बात कर। यो पूनम का छोरा ने? हाँ, सै पूनम का। तो मेरा यो छोरा मेरा है। तू कौन हो गया भाई? अरे तू हो भी का कोई? ठंड में जाओ, नू कह मैं कौन, मैं खामखा। पूनम, पूनम, पूरा। ये है ना वो, जिसकी फोटो देखी थी मैंने तेरे फोन में। बता, ये है ना वो? बोलती कोनी? ओ, क्या है? ना, ना, मार ना दिए भाई। पूनम, उरा। कोर्ट मैरिज कर रखी है मैंने, मार क्यों ना दी? ओड़े खड़ा रह तू। यो बालक तो मेरा है। बालक तेरा है? हाँ। लेकिन शादी मैंने कर रखी है, तू गलत छाड़ है, ठीक है? तो कोई फिर क्यों, इसे ब्याह बतेरे हो है, मैं अपने बालक के लिए अपनी माँ, उसकी माँ ले जाऊंगा। सुन, पूनम। एक और में खड़्या हो पहले तुरंत। आराम से बात। के का है यो? या कोनी बोले बाबू, माँ, मैं बताऊंगा बात के है। इस बात का मन्ने पहले बेरा था, यो बालक मेरा कोनी, इसका है। अर जब इसने मैं डराया हूं ना, जब मन्ने हाँ भरी है कि मैं शादी कर लूंगा, जेल में गेरण की बात कर दी थी इसने मेरे गेल। जित्ते तो यो इसने कोर्ट मैरिज आला वो करया। अर नू मैं मेरी भाभी की मेर लिया करता। हाय, जब यो म्हारा खून था ए नहीं, तो उसने लेके क्यां ताईं आड़ै, हैं? के चाहिए था तन्नै आड़ै तै? इसने तो बदनामी करानी थी ना अपनी। तन्ने मेरे छोरे तै क्यां का बदला लिया, नू बता दे। हाथ ना ला, पूनम, इस साइड आ तू। हाँ, चाल परे नै। अरे डाल, क्या काम में यो है? तू म्हारा बालक दे आंटी। पकड़ अपना गंदा खून और लेकर ना लिकड़ जा आड़े तै। गंदा ना बता दी ना। अरे गंदा ए कहूंगा, एक बार नहीं, 100 बार कहूंगा। जिसे थम गंदे सो ना, इसा ए गंदा खून सै यो। जा, जा, गेट खुला है, निकल जा लेके। तो थारी सुणन भी ना रहा, चल कोनी। अरे मैं भी राजी कोन्या, जाए पहले बता दिया थी तो पहले धक्के मारूंगा। आजा, आजा। आगे चाल क्यों रे? अर जै या बात मान तो पहले बता देती, इनने पहले ही इलाज कर दूंगा मैं इनका। तू क्यां तै दब रहा था इसती? नू समझ में ना आई। माँ, वो बार बार में धमकी देवे थी कि मैं जेल में गिरा दूंगी, अर गिरा भी देंदी ना, थम छुड़ाण आओ तो थम भी गेल फंसो रे। और सारी बात छोड़ो, होगी मेरे पे गलती अनजाणा में। अब मेरा भाई राहुल अर भाभी तै चल माफी मांग ल्यां। ठीक है भाई, गलती तो म्हारे पे भी हो रही, ना कदे हमने वो छोरा समझे अर ना कदे वा बहू समझी। जब भी कहूँ बाबू, देर हो इससे पहला आ जाओ। देख ले माँ, मैं दूध प्या दे, देख लियो, तेरे कान देखण लाग रहा मटर मटर। इसकी गोदी में जांदे सो ज्या करियो। ये सोंदा ही कोन्या, के करूं? घणी ए कोशिश करूं मैं तो, माँ धोरै रहण लाग जाए, सीख जा, पर राहुल। राम राम। राम राम। चाचा। हाँ बेटा। बैठ जाओ। ठीक सै? बस बैठे हैं, हाँ। पूनम कोनी आई? छोरा ठीक सै? बस ठीक है भाभी, के पूछेगी? पूनम खातर तो म्हारै अक्कल लागी है। मतलब चाची? हमने जो गलती करी है, जो अत्याचार करे हैं थारे ऊपर, उनकी माफी मांगण आए हैं। ना काकी, थमने कोई अत्याचार ना करे और थारी कोई गलती ना थी। सही रहा, उस दिन हम घर तै लिकड़ गए, थमने ना रोके। देखियो, आज ये पायां पे भी खड़े हो गए, खुद का प्लाट लिया गया, रहण नै झुपड़ी होगी, म्हारे भी सिर पे खुद की छात होगी। इब म्हारे तै नू कोई कहणिया कोनी अक थम म्हारे घर में रहो, म्हारा खाओ हो, हम पाळां थमने। इब हम खुद का खावां अर खुद के घर में रहवां। अर ले बेबे, तेरा पोता, तू तो नू कहती बे तावळ कोनी, फेर इसने तावळ लाग रही थी आण की। देख ले। पूनम की क्यों ना बताते थम, ना छोरा ने लेके आए? काकी, बहुत जी करे उसने देखण का। हाँ, के बालक होया पूनम का? छोरा होया था। होया था? हाँ। मतलब? पर वो तेरे देवर का कोना था। हाँ? वो किसी और का पाप लिए हांडै थी, और ही वो उसका जो हकदार था, उसका बाप जो था, वो आके खड़ा हुआ, "पूनम चाल, और मेरे छोरे ने गैल लेके चाल।" हाँ भाभी, माँ सही कहण लग रही है। उस टाइम पे जो भी मैंने शादी वाला फैसला लिया था, वो मजबूरी में लिया था। प्रिया, सोमी ने मेरे तै सारी बात बता दी थी, बस या बात मैंने तेरे तै लुकोई। भाभी, ये बात तो जितनी पूछोगे उतनी नई नई खुदेंगी। हाँ। म्हारे पर गलती हो रही है भाई, चाहे पाछे जो मन्नै थारे तै कदर करनी चाहिए थी थारी, वह नहीं, उस खातर ना। हाथ जोड़ के माफी मांगू हूँ और चलो घर ना। कोई ना, यो भी थारा ही घर सै। ना चाचा। एक बात सै, और हाथ जोड़न की कौन सी बात सै? भाई भाइयां में न्यू ए होया करे, या तो रीत थी, होंदी आई सै जी। जीजी, घरां चालो बस। घरां चाल पड़ोगे तो हम सोचांगे थमने म्हारे ती माफ कर दिया। काकी, ना तो हम ना तो थम म्हारे तै दूर अर ना हम थारे तै दूर। अपना प्यार प्रेम पहले की ढाळ ए है, बस हमने अपनी गैल ना लेके जाओ, हम उरे राजी हां खूब। तो ठीक सै भाभी जी, थारा यो फैसला है, तो मैं भी यो बैठे, ये पूरे रवांगे सारे इकट्ठे। या के जिद है चाचा? सही जिद है भाई, उस घर में जावांगे तो सारे जावांगे, ना तो उरे बैठे हैं बाबू की ढाळा। बेटी, के सलाह थारी? तेरा चाचा तो देखिए पैर रोप के बैठ गया, न्यू कह चालो। कोई ना माँ, फिर चल लो, जब इतनी जिद्दी कर रहे हैं तो काका। चलो। चल बाप। चल। चलो बाबू।